प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसरा चरण म 70 विधानसभा सीट म मतदान के प्रक्रिया आज शाम 5 बजे के बाद शांतिपूर्ण ढंग से पूरा करे गीस। हालांकि मतदान के आखिरी प्रतिशत के आंकड़ा काली बिहनिया तक के पता चल पाही, काबर कि दूरदराज के गांव के मतदान केंद्र के जानकारी आए में निर्वाचन आयोग ला समय लग सकत हे। एखर बाद भी निर्वाचन कार्यालय डहार ले जउन जानकारी दे गे हे, ओखर मुताबिक प्रदेश भर म 65 से 70 प्रतिशत तक के मतदान होए के खबर हे, जउन कि 75 ले 80 प्रतिशत तक के आंकड़ा बाढ़ सकत हे। ए दरी के मतदान में गंवई गांव के आदिवासी इलाका के लोगन मन घलो बढ़ चढ़ के मतदान के प्रक्रिया म शामिल होइन। अइसने बिलासपुर जिला के विशेष पिछड़ा जनजाति बैगा समुदाय के लोगन मन भी बड़ संख्या में अपन वोट डाले के अधिकार के इस्तेमाल करिन। जिला के कोटा विकास खंड के 32 गांव म करीब 5000 विशेष पिछड़ी जनजाति के बैगा आदिवासी मन रहत हे। ओमन जम्मो मतदाता मन लोकतंत्र के महापर्व म वोट डाले के अधिकार के इस्तेमाल करिन, संगे संग फोटो घलो खिंचवाइन। बताय गे हे कि कोटा विकास खंड के करका, कुरदर, डिंडोल गांव के बैगा जनजाति के लोगन मन अधिक से अधिक संख्या में वोट डाले के इस्तेमाल करिन। उहें, बेमेतरा जिला के तीनों विधानसभा सीट म 65 से 70 प्रतिशत तक के मतदान होए के खबर मिले हे। साजा में 65 प्रतिशत, बेमेतरा में 68 प्रतिशत और नवागांव में घलो 65 से 68 प्रतिशत तक के मतदान होए के जानकारी मिले हे। कोरिया जिले के खड़गवां विकास खंड म घलो मतदान बिहिनिया ले चालू हो गे रिहिस हे। इहां 75 से 80 प्रतिशत तक के मतदान होए के जानकारी मिले हे। अइसने सरगुजा संभाग के अलग-अलग जिला म रायगढ़, बिलासपुर, महासमुंद, दुर्ग, रायपुर संभाग म घलो अधिक से अधिक मतदान के खबर मिले हे। अंदरूनी इलाका के अंतिम जानकारी काली बिहिनिया तक के प्राप्त होही। निर्वाचन आयोग डहार ले बताय गे हे कि जम्मो मतदान केंद्र म छोटे-मोटे घटना ल छोड़ के आमतौर पे मतदान शांतिपूर्ण रिहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।